मेहर जी अब्दुल्ला कॉलोनी में सुबह सवेल ख्वाजा सराजे घर में चोरी वारो वाक़ियो बाद पुलिस पारां खोजी कुता घुराए पेरा खया विया। खोजी कुतन पेरा अब्दुल्ला कॉलोनी में रतो खोसो जे घर में लगा, जंहिं दौरान घर में मौजूद जवाबदारनि पारां पुलिस मथां फायरिंग करे ॾिनी। जंहिं दौरान मेहर ऐं सीआईए पुलिस ऐं हथियारबंदनि जी फायरिंग जी ॾेवट दौरान गोलियूं सिरोटा लॻण सबबि पुलिस जा 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मी पुलिस एहलकारनि में दीदार सोलंकी, सद्दाम कलोड़ो, असलम हालू, न्याज़ पवर शामिल आहिनि। होरा पुलिस ऐं हथियारबंदनि में फायरिंग दौरान मौके ते मौजूद माण्हुनि में भारी पइजी वई ऐं शहर में ख़ौफ़ो हिरास फैलिजी वियो। तेरे इतलाउ ते वधीक पुलिस तलब कई वई। राब्ते ते सीआईए मेहर केन शाह जे इंचार्ज तारिक सोलंकी ॿुधायो त चोरी जा खोजी कुतनि ज़रिए पेरा खयां त पेरा जवाबदार रतू खोसो जे घर में लगा त घर में मौजूद हथियारबंदनि फायरिंग करे ॾिनी, जंहिं सबबि असांजा 4 पुलिस एहलकार ज़ख़्मी थी पिया आहिनि। पुलिस ऐं हथियारबंदनि जे विच में फायरिंग जारी आहे। वधीक पुलिस तलब कई वई आहे। कॾहिं त पुलिस ऐं जवाबदारनि में फायरिंग जी ॾेवट सबबि कॉलोनी वासियुनि में ख़ौफ़ो हिरास फैलिजी वियो आहे। माण्हू घरनि ताईं महदूद आहिनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।